नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकाश्रमे अतको अन्यतरा देवता भिक्खं काय रत्या भिक्खं तवन्ना केवलकप्पं जेतवनं गोपादित्वा येन भगवतेनुपसंकमित्वा भगवन्तं अभिवादित्वा एकमन्त्रं अट्टासि एकमन्त्रं पितृगोता देवता भगवन्तं गाताय राज्यवासी बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयो वापं प्रमाणा सुत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम् पतिरूपदेशवासो च बुद्धे च कथपुण्यतात् सम्मापनिधि च एतं मङ्गलमुत्तमम् बहुसत्यं च शिक्वं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च वाचा एतं मङ्गलमुत्तमम् मातापितो पट्टानं पुत्रदारस्य सङ्गो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमं दानं च धम्मचर्या च ज्ञातकानं च सङ्गो अनवर्ज्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमम् आरति विरति पापमद्यपाना च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमम् गारवो च निवातो च सन्तुष्टि च कृतज्ञता फलेन धम्मश्रवणम् एतं मङ्गलमुत्तमम् कान्ति च सोऽवचस्सता समनानं च दर्शनं कालेन धम्मसागच्छा एतं मङ्गलमुत्तमं तपो च ब्रह्मचर्या च हरियसच्चानदर्शनं निब्बाणसच्चिक्रिया च एतं मङ्गलमुत्तमं बुद्धस्य लोकधम्मेहि चित्तं यस्सनकं प्रति अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं एतादृशानि कृत्वा न सब्बद्धमपराजिता सब्बद्धशुद्धिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमं एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि वहन्तलिके तव्येव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सख्यश्च शृण्वन्तु भाषितं तस्मै भूतानि तामेत तव्ये वित्तं करोत मानुषिया पदाय दिवाचरतो
ये बलिं तस्मायिने रक्षत अपमत्तायं किञ्चिवित्तं इदवाहुरं वा सग्गेषु वायं रत्नं पनीतं ननो समं हत्ति तथागतेन इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो कयं विरागं नमतं पनीतं यथज्जगासक्यमुनिसमाहितो न तेन धम्मेन समद्धिकिञ्चिदं विदं मे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो यं बुद्धसेट्टो परिवन्नहि शुचिं समाधिमानं तरिकन्यमाहो समाधिना तेन समो न विद्यते इदं विदं मे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो ये पुग्गला अष्टशतं प्रसत्ता चत्वारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिन्नानि माफलानि इदं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो ये सुपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं नीते भक्तिपत्तामतं विकाय लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो यतिन्दकीलो पटविंसितोऽधिया चतुर्विवादेभि असम्पकं दियो ततोपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसत्यानि अवेच्च पश्यति इदं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो ये अर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरत्वं सुचेसितानि किञ्चापि देवं विबुधप्रमत्तारते भवं अक्रमं आदियं धीतं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो दर्शन सम्पदाय दयास्तु धम्मा जहिता भान्ति सक्काय दिट्ठिविचिकित्सितं च शीलब्धतं वापि यदच्चिकिञ्चिदतो अपाये च विप्रमुक्तो जटाभिटानानि अबभ्भो गातुम् इदं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अबभ्भोतो तस्य पटिच्छादाय अबभ्रतादिष्टपदस्य उत्थायितं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो अनप्पगुम्भे अता बुद्धिखड्गे गिम्मानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं धम्मवरं अदेशैनिवानगामिं परमं हिताय इदं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो वरोहरज्ञो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरं अदेशैतं विबुद्धे रत्नं पनीतं एतेन सत्येन सुभक्तियोतो कीनं पुराणं नवं नत्ति सम्भवं विरक्तचित्तायतिके भवन्निन्दे कीनबीजा विरुल्लितं दानिब्बन्ति धीरायतायं प्रदीपो इदं विसङ्घे रत्नं पनीतं एतेन
සච්චේන සුවත්ති හෝතු යානිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානිද බෝධානි සමාගතානි ගුම්මානි වායානි වහන්තලික්කේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සාම සුවත්ති හෝතු ඒතේන සච්ච වජ්ජේන දුක්ඛා උපසමින්තු තේන සච්ච වජ්ජේන භයා උපසමින්තු තේන සච්ච වජ්ජේන රෝගා උපසමින්තු තේ කරණීය මත්ත කුසලේන යන්තං සන්තං පදං අபிසමිච්ඡ සක්ඛෝ යෝච සෝජෝච දුවචෝ චස්ස මුදුවනතිමානි සමුදොස්ස කෝච සුපරෝච අපගිච්ඡෝච සල්ලෞක මුත්තේ සම්තින්ද්‍රියෝච නිපකෝච අපගබ්බෝ කුලේසු අනනුගිද්දෝ නච බුද්ධං සමාචරේ කිංතියේන වින්නෝ පරේ උපවදෙයුන් සුඛිනෝ ආකේමිනෝ සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා ඒකේචිපාන භූතත්තේ තසාවාතාවරාවා අනවසේසාදීගාවායේ මහන්තාවා මජ්ජිමා රස්සකානුකතුලා දිට්ඨාවායේ වද්දිට්ඨායේ ච දූරේ වසන්ති අවිදූරේ භූතාවා සංභවේසීවා සබ්බේ සත්තා භවන්තු සුඛිතත්තා පරං නිකුබ්බේත ඥාති මන්නේත කත්තතිනං කං දීව්‍යාරෝසනා පටිග සංඥානාඤ්ඤමඤ්ඤස්ස දුක්ඛ මිච්ඡේය මාතායතානියං පුත්තං ආයුතායේක පුත්ත මනුරක්ඛේ මම්පි සබ්බ භූතේසු මාන සම්භාවයේ අපරිමාණං මෙත්තං සබ්බ ලෝකස්මින් මාන සම්භාවයේ අපරිමාණං උද්දං මදෝච තිරියං ච අසම්බාධං අවේවං අසපත්තං දිට්ඨං තරං නිසින්නෝ වාසයානෝ ආයාවතස්ස විගත මිද්දෝ ඒතං සතින් අදිත්තේය බ්‍රහ්මමේතං විහාරං ඉදමාහෝ දිට්ඨිං ච අනුපගම්ම සීලවා දස්සනේන සම්පන්නෝ කාමේසු විනය්‍යගේ දන්නයි ජාතු ගබ්බසේයං ගුණරේදීති තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ හෝතු සබ්බදායේ තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ හෝතු සබ්බදායේ තේන සච්ච වජ්ජේන සුත්තිතේ